के लाली हमर चूसन। भाई लोग आज के बकचोदी शुरू करे से पहले हम एक बात कहल चाहता नहीं, तब तक आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी ताकि हमारे नए वीडियो आप तक सबसे पहले पहुंचे। तो भाई लोग वीडियो शुरू करे से पहले हम ये कह चाहता नहीं, यह वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बा, केहू के अपना दिल दिमाग गुर्दा लौड़ा लहसुन फेफड़ा में नहीं खेलेवे के बाद। तो भाई लोग बिना कोनो लड़वा लहसुन के ना शुरू कर जाए आज के बकचोदी। तो भौजी कहता है कि रतिया में बतिया बुता के हुर देले बा। ए भौजी बतावा ना, तनी बतावा ना कि कहाँ हुरले बा, लड़वा हुरले बा, तनी बतावा ना भौजी, बतावा ना जल्दी। तारा बहनी के बेल घींचो तो भौजी कैसे कह तारी के होलिया में पी कर अले दहिया के दासा कैले, लागता कि इनकर भतार पीले होई तो एक्स्ट्रा पावर मिलत होई ओकर भतरा के, तब ना इनकरा के खूब पेलले होई अच्छा से, तब ना इनकरा के कह तारी कि दहिया के दासा कैले, लागता कि खूब पेलले बा एकर भतरा एकरा के। सब कैसे कह तारी कि डाल के कैलस हाल बुरा सखी। भौजी के एगो सलाह दे तानी हम, जब भौजी के पेलवावे के मन रहे तब नहीं पेलवैली, तब नहीं इनकर हाल बुरा होल। यही से कहतानी भौजी अपने जो सियाल बारी या दूसरा के मतलब अथी कहतारी बुरा कैलस। सब भौजी कहतारी कि मारे समनिया बेकलोल हो, तो भौजी तोरा टेंशन लेवे के जरूरत नहीं खेबा, हमार कैमरा मैन जाके तोरा के पेली, तोरा के एकदम टेंशन नहीं खेलेवे के बाद, तोरा समनिया के पूरा जोश ही ठंडा कर दी, समझला ना। ठोपे ठोपे चुआतावे लहंगा से पानी। बहान चोद भौजी कितने झूठ बोला तारी है भैया, कह तारी ठोपे ठोपे चुआता समनमा से मतलब लहंगा से पानी। भौजी के लहंगा से पानी चुगता कि समनमा से पानी चुगता, साला लहंगा से कैसे पानी चुई, इनका समनमा से ना पानी चुई। रेडी वाटर हमर कहतानी लीक खतार भैया, भौजी कहतारी कि भइल रेडी वाटर हमर लीक हो, का लीक भइल बा का नइखे लीक भइल बा, किधर से चुगता रउआ सब तो जानते बानी, बतावे के का जरूरत बा, तब पर ही बता देता नी भइल बा इनकर समनिया लीक, तो कहतारी कि रेडी वाटर लीक भइल बा। भतार के बाकी दिल में बसाइला यार के। का भेलौ रे साला देखत नहीं खे कैसे कहतारी भौजी की शादी भइल यार से आ दिल में बसावा, मतलब शादी भइल भतार से आ दिल में बसावत आनी यार से, तो साला पेलवावत केकरा से बारी, यार से कि भतार से। तोहरा उठावा के ललिया ये जान बोलिया हिला देले बा। बहान चोद, अरे सरवा होठवा के ललिया से बलिया हिल जाता रे, बलिया तो नहीं खे हमार लारवा हिल जाता। अरे सरवा रे कैसे कहता रे, देखता रे भैया हमारे कैमरामैन के लड़वे हिलता। अब इसी के साथ मैं अपना वीडियो खत्म कर रहा हूँ। आपको वीडियो अच्छा लगेगा तो आप लाइक कीजिएगा, नहीं अच्छा लगेगा तो डिसलाइक कीजिएगा, लेकिन हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा लीजिएगा ताकि हमारे नए बकचोदी वीडियो आप तक सबसे पहले पहुँचेगा।